थोड़ा सा कॉमेडियन बानी। अच्छा, थोड़ा सा मतलब उनका करे वो एक्टर ना माने नहीं, एक्टर ना माने कॉमेडियन माने नहीं। जैसे हर कोई जन ढेला से मरब, काल के राइफल से मार देब, ई तारा मजाक ह। मजाक ना हो के ढेला से मार दे, गोली मार दे के हम मजाक करत हन। तो मजाक के एगो दायरा होला, तो हर चीज के एगो सीमा होला। तुम्हारे अंदर अगर पावर है ना तो सामने आके दिखा दे कि ढेला मारा कौन है। नहीं है। और मुझे लगता है कि बलिया जिला में कई घटना है, तो उनका ससुराल वही है। कोई मजाक कर लिया, कोई मजाक कर दिया। पहदा हिरी के सालते उठैले हा फायदा कि मौगा लेखा छुप के ढेला चलाओ ना रे। आ माई के दूध जदि पियले ते बारे त आखी के सोझा हमरा आओ ना रे। भैया लेखा हमरा निखे लगत कि भोजपुरी में केहू गा पाई। अच्छा, ये हमारा तो चैलेंज बा। कौन भी एक्शन बढ़िया ना करी ना कि तो हाँ क्या लगता है आपके ललकार सुन के वो विरोधी सामने आई। फिर वो पवन सिंह के शुभचिंतक हई कि पवन सिंह के फैन हई कि पवन सिंह के भाई हई, और इतना बुरा काहे लागल? सबसे ज्यादा का हो बबुआ, का हाल बा? आप सभी के स्वागत बा हेडलाइन भोजपुरी में, और हम हई आप सभी के भाई रवि, और आप देख रहल बानी हेडलाइन भोजपुरी। आज हमारा समक्ष में देख सकतनी अमन राज जोन गाना गईले बानी काहे ढेला मरले पावर स्टार के। तो ये बताई रहुआ काहे गाना गईनी पावर स्टार के? देखिए हम ये चलते गाना गईनी की है, कोई भी पावर स्टार कितनो तो उ एक बहुत बड़ा हस्ती बारे। जी जी आ उ कोई भी रोड चली त अगर कोई मार दी तो ये अच्छा बात नहीं खे। तो ये चलते हमरो दुख लागल और रउओ के लागल हुई, पक्का लागल हुई। ये चलते हम खिसिया के ई पे गाना गईनी। ये बताई रहुआ पवन सिंह के शुभचिंतक हई कि पवन सिंह के फैन हई कि पवन सिंह के भाई हई, और इतना बुरा काहे लागल? सबसे ज्यादा रउरे के काहे बुरा लागल? देखिए बुरा सबके लागल, लेकिन सब बतावत नहीं खे। लेकिन हम गाना के थ्रू बतावत आनी कि देखी और सब देखी आ कि काहे ढेला ते मारले पावर स्टार के। और दुख समक्ष दर्शकों को भी पता चले के चाहिए, तो रउआ थोड़ा सा गाना गुनगुना दी कि रउआ काहे मरनी, सॉरी काहे ढेला मरनी पावर स्टार के। कि कौनो माई के लाले ले ले नइखे पहदा भीरी के सालते उठैले हा फायदा कि मौगा लेखा छुप के ढेला चलाओ ना रे। आ माई के दूध जदि पियले ते बारे त आखी के सोझा हमरा आओ ना रे। ये बताई गाना तो बहुत बढ़िया बा, बहुत अच्छा से वो प्रकट भी कैले बनी गाना के ऑडियंस में, और बहुत ज्यादा पवन सिंह के फैन के गाना के प्यार भी दे रहल बा। ये एटीट्यूड जो आंख वाला बा, कौन से वाला एटीट्यूड कहां से? देखिए एटीट्यूड केकरो तो देख के आवेला, तो हमरो पवन भैया के देख के आइल बा कि उहे एटीट्यूड रहे, आ उहे एटीट्यूड में उ गाना गात रहे आ कोई ढेला मार। ये बहुत ही खराब बात नीच नीच हरकत। बहुत नीच हरकत था। आपको पता होई कि जहाँ ढेला मारल गल रहे पवन सिंह उजा खूब गरजलन, खूब बरसलन, और ओकर नतीजा भइल कि एफआईआर दर्ज कर लेवल गइल बा और गिरफ्तारी भी हो गइल बा। हम नाम ना बताएं काहे कि पवन सिंह कितना फैन बाड़न कि घर में घुस के का से का क दिहन, दंगा फसाद भी हो सकता। पर एक सवाल आपसे कि आप ही गाना गईनी का सोच के गाना गईनी कि आपके पॉपुलैरिटी चाहिए कि पवन सिंह के फैन हई, रीजन का बा गाना गावे के? देखिए रीजन ई है कि हमरा बहुत दुख लागल कि पवन भैया पे केहू ढेला मारला। तो यह सोच के हम अपना बाबा नूनू बाबा के कहनी कि बाबा एगो गाना लिखी कि काहे ढेला मारले तू पावर स्टार के। नूनू बाबा रोवा गाना तो लिख देनी काहे ढेला मरले पावर स्टार के, पर एकरा में माई के दूध के बात होता, मौगा जैसन शब्द के भी प्रयोग करल गइल बा, ऐसन शब्द रोवा काहे रखले बानी? सबसे पहले तो हेडलाइन भोजपुरी देखे के जे भी लोग देखा था सबके प्रणाम बा। और ये चलते लिखने की एगो हमारे गाना में ललकार बा, अगर तोरा में वाकई में अगर ऐसा बा तो तू सामने आओ एक बार कि तो हाँ क्या हम लगता आपके ललकार सुन के वो विरोधी सामने आई? अगर ओकरा में थोड़ा सा भी पानी हुई, इज्जत हुई, तो सोची कि भले हम पिटाई चाहे हमारे जोन सजा मिले, लेकिन हम गलती कैले बानी, हम माई के बानी ऐसा लाल, तो सामने आई। तो मौका हुई तो ना आई, मरद हुई तो सामने आई। एक सवाल और, कुछ दिन पहले खेसारी लाल यादव पे भी ढेला चलावल गइल रहे, तो का अगर उनकरा पे कोनो गायक कहता कि हमारा खातिर गाना लिख दी कि हम खेसारी लाल यादव के ललकार हम जो उनका विरोधी ढेला चलीले बा, तो ओकरा खातिर गाना लिखम के खाली पवन सिंह खातिर गाना रो लिखी? ना हम एगो कलाकार बानी, और वो पवन भैया पर चाहे खेसारी भैया पर चाहे कोई भी भोजपुरी के कलाकार पर अगर कोई गलत करता तो ओकरा पर हम गाना लिख सकिना, बिल्कुल लिख सकिना। एक बात भाई जी आप बता दी हमके कि खेसारी लाल यादव टिप्पणी कैले बानी कि बलिया पवन सिंह के ससुरार ह, कोनो
उनकरा से मजाक कर देले हुई जीजा समझ और के। तई मजाक के बात रहुआ बताई तो काल अगर बात बताई, जीजा से आदमी मजाक ना करेला। जीजा से मजाक का ढेला मार के करेला। अब देखी होली में तो ढेर तरह से मजाक होला। जीजा से मजाक करे करे तो होली के समय रहे, हाँ, हाँ। आके थोड़ा रंग अबीर लगैते, थोड़ा सा मजाक के उस तरीका जीजा इतना पावर जनरेटर बाड़न, पावरफुल बाड़न, तो अपन समक्ष आवे दी हन। ना दिहन तो ढेला से मरब, काल के राइफल से मार देब, ई तार मजाक ह। मजाक ना हो के ढेला से मार दे, गोली मार दे के हम मजाक करत हन। तो मजाक के एगो दायरा होला, एगो हर चीज के एगो सीमा होला। एकरा मतलब कि जोन बयान खेसारी लाल यादव देले बानी सरासर गलत बा। हाँ, माने मजाक के तौर पे एकरा के ना ले जा सके। मजाक के तौर पे ना। मतलब खेसारी लाल यादव के बयान के आप खारिज करत नहीं। माने खारिज तो हम करते बानी, ई चलते कि से ई मजाक नहीं खे, हाँ। ई सीरियसली बात बा। केहू के अच्छा मान लीजिए कि अगर खेसारी भैया के कहीं ससुराल बा, वहां के ऊपर प्रोग्राम करे जाता नहीं, आ कोई ईंटा से मारता, तो केहू कही कि मजाक बा उ। ना खेसारी भैया तो वैसे ही मजाक करने, उनका संग मजाक होत रहेला। अक्सर भोजपुरी में सब कोई मजाक करेला, और खेसारी भैया भी मजाक करी ना, तो उनकरा से तो होखल आम बात बा। परंतु खेसारी भैया भी कहले बानी कि हमारा साथे भी चाहे कोनो भोजपुरी के स्टार के साथ ऐसा मजाक करल उचित नहीं खे, पर उनकर बयान का सही बा ना। बयान उ थोड़ा सा हंसी वाला मिजाज में बोलनी है, थोड़ा सा मतलब उ अब मार लिखे होके कान का पार फाड़ दी, हंसी के मिजाज में बोली है। वहाँ के थोड़ा सा कॉमेडियन बानी। अच्छा, थोड़ा सा मतलब उनका करे वो एक्टर ना माने नहीं, ना एक्टर ना माने, कॉमेडियन माने नहीं। जैसे हर कोई के अलग अलग सीमा होला। वहाँ के जो कॉमेडी वाला सीन करना हर कोई से ना हो पाई। अच्छा, कॉमेडी बहुत अच्छा करना काहे वही कहते नहीं भोजपुरी में समस्त कलाकार के वो चैलेंज देते नहीं कि केहू से ना हो पाई। चैलेंज नहीं देत, हर कोई का अपन अपन एगो जोन होला। जैसे पवन भैया लेखा हमारा नहीं लगत कि भोजपुरी में केहू गा पाई। अच्छा, ये हमारा तो चैलेंज मतलब कौन भी एक्शन बढ़िया ना करी ना, एक्शन भी बढ़िया करी ना, मतलब कॉमेडी रोल थोड़ा खेसारी भी अच्छा करी ना जी। ई कहे मतलब हमने के गाना पे आवल जाओ, बहुत अच्छा आप गाना लिखले बानी, और हमारा उम्मीद भी बा कि बहुत ज्यादा दर्शक की गाना के बबुआ भाई साहब और बड़ भाई छोट भाई सब कोई प्यार दीजा। काहे ढेला मरले पावर स्टार के खास कर ई गाना के आरएम बहुत ज्यादा सुनल जा रहल बा, बहुत ज्यादा प्यार मिल रहल बा। और ई है भाई जी अमन राज उभरता हुन कलाकार, विवाद से जन्म लेतनी, पावर स्टार के नाम से आगे बढ़े की कोशिश करतनी, परंतु अगर पावर स्टार के नाम में दम हुई तो भाई आगे बढ़िए जीवन। वैसे इंटरव्यू को लेकर आपके क्या राय बा, क्या कहम अपन दर्शक से? हम ये कहम कि जितना भी हेडलाइन भोजपुरी देखता सबके ई चैनल के सब्सक्राइब कर ली, हमार गाना के ढेर सारा प्यार आशीर्वाद दिया कि ई गाना जे बा ना उ जे ढेला मारले बा ओकरा तक ओकरा पहुंचाई, आ एकदम ललकार के रख दी, ओकरा एकदम कैसू घर से निकाल के रखवा दी एकदम। पवन सिंह का फैन का ललकार है कि पवन सिंह को ढेला काहे मरली हाथ। वैसे इंटरव्यू को लेकर क्या राय बा हमारा से जरूर शेयर करी, और आप सभी असही हमने के साथ बना रही लगातार बबुआ खबर भोजपुरी के निकलत रही, चाहे पवन होकर चाहे खेसारी होकर चाहे तमाम भोजपुरी इंडस्ट्री के कलाकार होकर, सभी के लगातार आप सभी के बीच आप सभी के समक्ष सबके खोल के रख देवल जाई। जय हिंद।